मैथिली आ भोजपुरी के सबसे नीक चैनल एपी प्रोडक्शन दरभंगा के एखने लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और घंटी के निशान बटन के जरूर दबाओ ताकि नव नव ऑडियो आ वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। एखन अपने सब सुन रहल छी एपी प्रोडक्शन के प्रस्तुति। कौने अभागा हो, कौने अभागा के घर उजार कैला धैला तू तपसी के बेसे बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए नरे। कौने अभागा के घर उजार कैला धैला तू तपसी के बेसे बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए नरे। देहिया तोहार लागो छतरी के जतिया, देहिया तोहार लागो छतरी के जतिया, बनमा में कातक उठेबा सकतिया, बनमा में कातक उठेबा सकतिया, संभली संभल के हो, संभली संभल के डगरिया तू चली हा लागौन गोरबा में ठेसे बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए नरे। कौने अभागा के घर उजार कैला धैला तू तपसी के बेसे बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए नरे। फूल ऐसन देहिया काहेला मुरझाइल, फूल ऐसन देहिया काहेला मुरझाइल, चान ऐसन मुखरा काहेला कुम्हलाइल, चान ऐसन मुखरा काहेला कुम्हलाइल, सूतल बबुआ हो, सूतल बबुआ डगरिया के थाकल रहिया में कठिन कले से बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए नरे। कौने अभागा के घर उजार कैला धैला तू तपसी के बेसे बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए नरे। हम तो से कहेला माना एगो बतिया, हम तो से कहेला माना एगो बतिया, बाबला समाज में बिताला आजू
आवला समाज में बिताला जुरतिया संगबा में बारी गो संगबा में बारी गो नारी सुकुमारी बिहन तू जइहा विदेश बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए नरे कौने अभागा के घर उजार कैला धैला तू तपसी के बेसे बाबू कहमा के हुए नरे ए बाबू कहमा के हुए